ராதே கிருஷ்ணா ஓம் ஸ்ரீ சரணம் நமஸ்காரம் நாராயணியில் இன்னைக்கு எழுபத்தி நான்காவது தசகம் படிக்கலான்ட்ருக்கேன் பகவான் மதுரைக்கு எழுந்தருளுதல் ஒன்றாவது ஸ்லோகத்துக்கு போகலாமா ஸ்ரீஹரையே நமக ஓம் ஸ்ரீ சரணம் தத்ராந்தரஸ்மின் வசன் आरामे विहिताशनसखिजनैः यातः पुरीमीक्षितुं प्रापो राजपथं व्यालोककौतूहल स्त्रीपुंसोद्यदगन्यपुण्यनिगलैः आकृष्यमानोनुरं पठिकरेप्राप्तो मथुरा दिनाथ विगमे तत्रान्तरस्मिन् वसन् आरामे विहिताशनसखि जनैः यातः पुरी पो राजपथं शिरश्रुतिधृतव्यालोककौतूहल स्त्रीपुंसोद्यदगण्यपुण्यनिगलैः आकृष्यमानो नु किम् रडावद् श्लोकं त्वत्पादद्युतिवत्सरागसुभगाः त्वन्मूर्तिवद्योषितः सम्प्राप्ता विलसत्पयोदररुचो लोलाभवदृष्टिवत् हारिण्यस्त्वधुरस्थलीवदयिते मन्दस्मितप्रौढिवन् नैर्मल्यो राजकलापाशिता त्वत्पादद्युतिवर्षरागसुबगा त्वद्मूर्तिवत्योषितः संप्राप्ता विलसत्पयोधररुचो लोलाभवदृष्टिवत् हारिण्यस्वधुरस्थली वदयिते मन्दस्मितप्रौढिवन् नैर्मल्योलसिता कचोगरुचिवत् राजः श्लोकम् तासामाकलयन्नपाङ्गवलनैः मोदं प्रहर्षाद्भुतव्यालोलेषु जनेषु तत्र रजकं कञ्चित् पटीं प्रार्थयन् कस्ते दास्यति राजकीयवसनं याहिति ते नोदितः सत्यस्तस्य करेण शेषमहृता सोऽप्यापपुण्यां गतिम् तासामाकलयन्नपाङ्गलनैः मोदं प्रहर्षाद्भुतव्यालोलेषु जनेषु तत्र

भूयोवायकमेकमायतमतिं तोषेण वेशोचितं ताश्वां सं स्वपदं निनेत सुकृतं को वेद जीवात्मना माला मालाकृतामानितो भक्तिं ते नववृतां दिदेशित लक्ष्मीं च लक्ष्मीपते भूयोवायकमेकमायतमतिं तोषेण वेशोचितं ताश्वां स्वपदं निनेत सुकृतम् को वेद जीवात्मना माला भिस्तब घैस्तवेर रबिपुन है माला कृतामानितो भक्तिम्ते नव ब्रुतां दिदेशीता पराम लक्ष्मीमचे लक्ष्मीपते गुप्जामब्जविलोचनां पति पुनः दृष्ट्वाङ्गरागे दत्ते साधु किलाङ्गरागमदताः हां। तस्या महान्तं हृदि चित्तस्तामृजुता गात्रेपि तस्य स्फुटम् गृह्णन्मञ्जुकरेण तामुदनयः तावज्जगत्सुन्दरी गुप्जामब्जविलोचना पति पुनः दृष्ट्वा तत्ते साधु किलाङ्गरागमदताः तस्या महान्तं हृदि चित्तस्तामृजुतामत प्रतयितुं गात्रेऽपि तस्य स्फुटम् गृह्णर्मञ्जूकरेण तामुतनयः जगत् सुन्दरी आरावद् श्लोकम् तावन्निश्चितवैभवास्तव विभो नात्यन्तपा जनाः यत्किञ्चित् तते स्म शक्त्यनुगुणम् ताम्बूलमाल्यादिकम् गृह्णानः कुसुमाति किञ्चन तता किञ्चन तदा मार्गे निबद्धाञ्जलिः आतिं व्रजामि प्रभो ताभनिश्चितवैभवास्तव विभो नात्यन्तपापा जनाः यत्किञ्चित् दतते स्म शक्त्यनुगुणं ताम्बूलमाल्यादिकौ कुसुमाति किञ्चन तदा मागे निबद्धांजलि आतिष्ठं बदहाय तो द्यविपुलां आतिं ब्रजामि प्रभो ये डाव दिस लो हम ये श्यामी तिवि मुक्तया पिबगवन आले पदात्यातया दूराकातरया निरीक्षितशतीः त्वं प्राविशो गोपुरम् आघोषाणुमितत्वदागममः हर्षो लसद्देवकी न्तर्गता येष्यामीति विमुक्तयापि भगवन् आलेपदात्यातया दूराकातरया निरीक्षितशतिः त्वं प्राविशो गोपुरम् आघोषाणुमितत्वदागममः हर्षो लसद्देवकी वक्षो जगलत्पयोरसमिषा त्वकीर्ति अन्तर्गता श्लोकम् नगरी महोत्सववती कोदण्डशाला व्रजन् माधुर्येण नु तेजसानुपुरुषैः दूरेण दत्तान्तरः स्रग्भिर्भूषितमर्चितं वरधनुर्मा मातात्पुरः प्राघृह्णा समरोपय किल समा रां क्षीरपां क्षीरपी नगरी महोत्सववती महोत्सववती कोदण्डशालां माधुर्येन नु तेजसानुपुरुषैः दूरेण तत्तान्तरः सग्भिर्भूषितमर्षितं वरधनुर्मामेति वादात्पुरह प्रागृह्णा समरोपय किल समा राक्षिर भां क्षीर भां क्षीर पीय नौंवा श्लोकम् स्वक्खं सक्षबनोत्सवस्य पुरतः प्रारंभतूर्योपमह चाबत्वं सममहात्वनिष्टवविभू देवा नरो मां जयत कंसस्यापि च वेपतुस्तदुदितः कोदण्डकण्ठत्वयी चण्डाव्याहत रक्षिपूरुशरवैः उत्कूलितो भू त्वया पुरतः प्रारम्भदूर्योपमः चाभत्वं समहाध्वनिस्तव विभो देवानरोमाञ्चयत् कंसस्यापि च वेपतुस्तदुदितः कोदण्डकण्ठत्वयी उत्कूलितो भूत्वया पतावद् श्लोकम् शिष्टैर्दुष्टजनै च दृष्टमहिमा प्रीत्या च भीत्या ततः सम्पश्यन् पुरसम्पदम् प्रविचरन् सायं गतो वाटिका श्रीदाम्ना सहराधिकाविरहजं गेदं वदन् प्रस्पपन् आनन्दनवतारकार्यघटनात् वातेश संरक्ष मा शिष्टैर्दुष्टजनैश्च दृष्टमहिमा प्रीत्या च भीत्या ततः सम्पश्यन् पुरसम्पदं प्रविशरन् सायं गतो वाटिका श्रीदान्नासहराधिका विरहजं गेदं वदन् प्रष्पन् आनन्दन् कार्यघटनात् பத்து ஸ்லோகங்களும் ரெண்டு ரெண்டு தரம் படிச்சுட்டேன் இதில் பகவான் மதுரைக்கு கிளம்பி போகிறார் மதுரைக்கு வந்து சேர்ந்த உடனே அந்த ஊரின் எல்லையில் உள்ள ஒரு நந்தவனத்தில் தங்கி ஆகாரம் எல்லாம் முடிச்சிருந்து தோழர்களோடு நகரத்தை சுற்றி பார்க்க புறப்படுறார் கிருஷ்ணர் அந்த ஊரில் அந்த மக்கள் பெண்கள் எல்லாம் கிருஷ்ணரை பார்க்கறதுக்காக ரொம்ப ஆவலாக வர அந்த எல்லாம் தன்னோடய கடைக்கன் பார்வையால் சந்தோஷப்படுத்துகிறார் அந்த சமயம் ஒரு வண்ணான் அங்கே வரோம் அந்த வண்ணான் கிட்ட தான் போட்டுக்கிறதுக்கு ஒரு ஆடை கேட்குற அப்போ அந்த வண்ணான் சொல்கிறான் இது அரசருக்கு போக வேண்டிய ஆடை இதை எப்படி நான் உனக்கு கொடுக்க முடியும் இதை யாரும் உனக்கு தெருவா போ போ ஓடிப்போ அப்படின்னு இதை கொடுக்க முடியாதுன்னு ரொம்ப ஆணவத்தோட சொல்கிறான் அந்த இடத்துலேயே அவனுடைய தலையை அப்படியே தன்னுடைய கையால் கொய்கிறார் கிருஷ்ணர் தலையை எடுத்துடுறார் அப்படியே தன்னுடைய திருக்கரத்தால் எடுத்துடுறார் ஆனாலும் அவனும் கதியை அடையிறான் அதுக்கப்புறம் ஒரு தையல்காரன் அவன்தான் அவருக்கு ஏற்ற மாதிரி ஒரு வஸ்திரத்தை ரொம்ப சந்தோஷமா கொடுக்கிறான் அவனை அழகாக தன்னுடையத்திற்கு அழைத்து கொண்டார் கிருஷ்ணர் இந்த மாதிரி நிறைய கிருஷ்ணர் எல்லாருக்குமே தனக்கு கெடுதல் நினைக்கிறவனுக்கும் நல்லது தான் பண்ணுறார் கிருஷ்ணர் அதே மாதிரி ஒரு கூனியை பார்க்குறார் அந்த அந்த ஊரில் அவள் வந்து நல்ல வாசனை மிகுந்த சந்தனத்தை கிருஷ்ணருக்கு கொடுக்குறார் அந்த கூனி கொடுக்குறாள் அப்போ உடனே அந்த சந்தனத்தை தான் மேனியில் பூசிண்டு அவளுடைய அந்த ஒரு அன்பு அந்த உபசரிப்பை பார்த்து அவளுடைய அந்த கூனை நிபர்த்திடுறார் கிருஷ்ணர் அதுக்கப்புறம் அவளும் பெரிய உலக அழகியாக ஆயிடுறா அந்த கூனி இப்படி எல்லாருக்கும் நல்லது பண்ணிட்டு வர்றார் கிருஷ்ணர் நகரத்துக்குள்ள நுழைஞ்ச உடனேயே வில் வைத்திருக்கிற இடத்திற்கு தான் முதல்ல போகிறார் கிருஷ்ணர் மலர்களால் அலங்கரித்து பூஜை செஞ்சு வைக்கப்பட்டிருந்த அந்த பெரிய வில்லை அங்கே இருக்கிறவாளாம் தொடாதே தொடாத தொடாதன்னு சொல்லிட்டு இருக்கும் அதை எடுத்து வளைத்து நாணேற்றி அதை ஒடிச்சு எறியிறார் அது எப்படி இருந்ததுன்னா நாளைக்கு நடக்கப் போகும் கம்சவதமாகிற விழாவிற்கு முதலில் வாசிக்கப்படும் தூரியம் என்ற மங்கள வாத்தியத்தின் ஒலி போல இருந்தது தங்களால் முறிக்கப்பட்ட அந்த வில்லின் பேர் ஒலி இதை கேட்டு அப்படியே கம்சனே நடுங்கி போயிடுறான் இந்த சத்தத்தை கேட்டு கிருஷ்ணர் உள்ள நுழையும் போதே இத்தனை சத்தம் கம்சனே நடுங்கி நிற்கிறான் இதுதான் இந்த தசகத்தோட பொருள் அடுத்த தசகத்தில் கம்சவதம் அப்புறம் நாளைக்கு நான் இன்றைக்கெல்லாம் முடிஞ்சாதான் நான் நாராயணியம் படிப்பேன் ஆனால் இது வரைக்கும் படித்ததை எல்லோரும் சொல்லி பாருங்கோ வரலட்சி நோம்புங்கிறதுனால டைம் இருந்தால் போடுறேன் இல்லைன்னா அப்புறம் பார்த்துக்கலாம் ஸ்ரீ ஸ்ரீஹரே நமஹ ஓம் ஸ்ரீ சரணம் ராதே கிருஷ்ணா ஓம் ஸ்ரீ சரணம் நமஸ்காரம்